जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप जम्मो झन के हमार मन के नया ब्लॉग वीडियो में। आशा है कि आप जम्मो झन स्वस्थ हो, मस्त हो, हनी बढ़िया संगवारी हो। तो आज हमन जाथन अपन बुआ यहाँ धुर्रा बांधा, पहली अड़ार में रुकबोन दोनों बहन यहाँ, फिर धुर्रा बांधा जाबोन। ए दे संगवारी हो, हमन गाँव घूमे ल जाथन, बुआ मन गाँव जाबोन। तो यही डहार, हाँ, अड़ार जाहूँ, मतलब बहन मन गे वहाँ, दोनों बहन, मतलब एके गाँव के, ओकरे घर माँ दमाद, फिर बुआ आ जाथे दीदी मन गाँव ना। हाँ, फिर धुर्रा बांधा जाबो वहाँ से। वहाँ से बुआ मन। ये देखो संगवारी हो, कतना बड़े कछुआ है। ये देखो, मुटुर मुटुर देखत हे। दीदी, देख तो एकर आँखी ला, आना, आना, आना। देवा, कैसन बड़ दिखत हो, डरावना। देख तो कैसन बड़े जी कछुआ। ये दे। तो कहाँ पागेस तुम एला? एहे किथे अपन पैरा मेरन। तब पकड़ जी। हेलो। इसे छू दे तो मुंडी ल अंदर ले जाथे। मत करना। फोटो खींचत हस का भांचा? पैरा में बैठे रहिस गए। बड़े जानी मस्त। तो जीजल वाला। छुबे ते दम सकेल देथे, देखो, देख, पूरा अंदर ले जाही ओहा। ए पार के छू, ए पार के ले। ए दे पूरा बंद करत मुंह ला। खोलही अपने आप, एकदम ठोस रहिथे ना ऊपर। टंगड़ी में काटबे त निकट आव। हाँ दे। देखा संगवारी, हमर भांचा मन चिया पोसे। त मर गे का आठ ठन धन अतके गा? आठ ठन, पाँच छह ठन मर गे। अरे, आठ ठन ले रहेन कि बने दिखत कलर ना अभी, अभी बाढ़ही धान पूरा सादा हो जाही भांचा। पूरा सादा। और घर रहिथन ना ओ बेरन, त वर्षा नीरज मन नान नान लइका देखे वीडियो में हमर, तिहू मन ले रिहिस इसने अब्बड़ अकन। ए दे संगवारी हो, दीदी मन घर ले निकले हन अभी। ए दे, अब हमन ह भाटापारा जाए वाले रोड में। देख ना, एती कलिंदर के ज्यादा, मतलब, दुकान लगे हे। ये देखो, पूरा कलिंदर ही कलिंदर। हमन, ये दो, लास्ट हो गे। तभी ये दे दीदी मन घर ले निकल के अब हमन आगे बढ़ गए हन ना जी गाँव जाए बर। अब टाइम, बहुत टाइम हो गए हमन ला, दीदी मन घर रुके रहे हन। अउ हमन बहुत ज्यादा ही टाइम कर रहे हैं, हमन ला निकल जाना रहिस। अभी लगभग बज जाथे, ये दे 4 बज गे संगवारी हो, शाम के समय हो गए। देखो सूर्य देवता दिखत कि नहीं पता नहीं। ये दे अभी रोड में हन हमन ह, देख सकथो। ये दे, ये दे, ये देखो सब मंडी रायगढ़ जी है। सबसे बड़ी मंडी। छत्तीसगढ़ के सबसे बड़े मंडी भाटापारा में संगवारी हो, जानथो कि नहीं? हमन भाटापारा पहुँच गए हन और यहाँ से ज्यादा दूर नहीं है बुआ मन के गाँव ह, वहाँ भी पहुँच जाबो ना जी। आर्यन दुर्गेश के दुकान है ऊपर। हमन दुर्गेश के दुकान जात हन, थोड़ा कुछ काम है, कुछ सामान दिही ओहा जो घर ले जाना है, अभी काम के होही कुछ। तो ये दे, अब ई मेर हे साइड में ओकर दुकान, पहली ओकर दुकान जाबो, फिर निकलबो घर हमन हुआ जाए बर। कति हे जी ओकर आगे दुकान? चौक है जी। ये बस स्टॉप नो है ना? दो तीर है आगे में। गाड़ी रुके, ओमे रखे जाथे फल वल लहा कहिके। अउ एती बर ले दुर्गेश बेटा टपकत हे, ओदे देख सकथो। ऐसे ऐसे कर। ए दे, यही काम भी तो आए ना मन। अउ ओती बर ओदे कुछ लेहा करके गिस हे, अउ पानी वानी भी पीना है, प्यास लगत हे। चल अब मैं भी जात हूँ, एकर मन के पाँव पर लगी चलत हे। ये दे संगवारी हो, यहाँ पास ना हमन ह गन्ना जूस पीबो ऐसे करके तो रुके रहे, मतलब हमन जात रहे ना आगे, फिर दुर्गेश बेटा बोलिस कि चला ना चाचा, थोड़ा से गन्ना जूस पी लो, ठंडा मस्त, तेकर बाद जाहूँ निकलहूँ करके। तो ये दे हमन यहाँ पास आए रहे हन। तो फिर ये देखो बैठे हन, भैया ये देखो गन्ना जूस निकालत रहिसे, और ये दे हमन बैठे हवे और हमर गन्ना जूस बन गे, हमन ला मिल भी गे और हमन पी लेन। और गर्मी भी थोड़ा ठीक लगिसे पिए के बाद। मसाला डाले भाई। डाल ना। ओ। या, ए दे, कैसे कपड़ा ल टांग रहे बाबू। याऊ, हाँस ना, अब किसे नहीं हाँसत आज? कैसे कपड़ा ल निकाल देथे बाबू ह। हाँस, हँसवा दे, हँसवा ना एला। चल हाँस, हाँस जी दादू, कैसे नहीं हाँसत हस? चल जाबे मामा गाँव, लेगहूँ तोला। पुष्पा का कैसे? अंगूर खाबे बाबू, ये दे अंगूर खाबे। मुँह नहीं जुठा रे ना। नहीं जुठा। मुँह जुठा रे। जुठा रे, खवा। नान नान करके खवा। तोड़ तोड़ के। ऐसे से गोल। कान्हा। ओए बाबू। हाँसो। उतना टाइम मस्त हाँस। ए, दादू। किधर चुप हो गई? है ना? मत खवा रे। ज्यादा सारा मत दे बाबू, नहीं अंदर लेके जा पाही। कान्हा। आची। नहीं हाँसत हे। आची। और हाँसत हे। आची। आची, आची करथे। आची। अभी हाँसिस तो करना। अंगूर खाएगा बाबू, अंगूर खाएगा। तना हाथ दे। ओ ह ना समझ गे मोबाइल ला, इस त चुपे हो गे। ना मोबाइल ला देखथे ना टीवी मन ला। तो एकदम चुप रहिथे, शांति से देखथे। मोबाइल ला। रवा नहीं। मस्ती करत हे बाबू। अरे अभी हाँसिस हे, अभी अच्छे हाँसिस हे।